नाज़रीन, ईद उल अज़हा वेझो ईंदे ई नवाब शाह जी मालपीड़ी ते कुर्बानी जे जानवरनि जी ख़रीदारी जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। महांगाई सबबि अक्सर ख़रीदार मायूसी जे वर चढ़ियल आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था नवाब शाह मां ब्यूरो चीफ तालिब हुसैन रिंद जी हीअ रिपोर्ट। जी मां हिन वक्त मौजूद आहियां नवाब शाह जी सब खां वॾी पीढ़ी में, जिते हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी सुनत के याद कंदे मुसलमान जेके नवाब शाह जा शहरी आहिनि उहे जानवर ख़रीद करे उज़ाई करण लाइ। मां तव्हांखे ॿुधाईंदो हिते 3 लख खां 10 लख ताईं बि जेको आहे ढगो डांद मौजूदु आहे। अचो त हिते जेके ख़रीदार ख़रीद करण आहिनि उन सां पुछूं, उन सां ॻाल्हि ॿोल कयूं, हिन वारे सां छा चवणु आहे। ये 1.5 साल जा पालियूं पिया, गाह ॾियूं था, अने ॾारो ॾियूं था, हाणे 10 लख मुल्क कयूं पिया, 6 लख 6.5 लख जा घुरनि था, ख़र्च ई पूरो न आहे। हाणे जे महांगाई आहे, हाणे असांजो ख़र्च पूरो न थिए, महांगाई किथां पूरो कयूं। हिनखे ॾारो खारायूं, अन जो ॾारो आहे, गाह खारायूं था, कुतरा जोकरा खड़ा मानी है सब खारायूं पिया। मंडी आए हम लोग घूम रहे हैं, अभी बहुत ज़्यादा रेट हैं, देख रहे हैं जानवर वगैरह, तो अभी देखें अब तक कुछ पसंद तो आया है, लेकिन रेट हमारे बहुत ज़्यादा है मंडी के। पहिरें खां वॾी वधीक थी वई आहे मंडी, गरीब माण्हू मरी विया आहिनि मान सां, किथे खां वठे ढोर कुर्बानी हर कंहिंखे करिणो आहे। ॾिसो न गरीब के भी अमीर के भी, मगर हर को गरीबी परेशान वेठो आहे। छा कयूं असां, परेशान लॻो पियो आहे। हीअ जीअं ॾिसो पिया तव्हां सभु 3-3 लख 4-4 लख रुपया जानवरनि जा किथे खां ॾियनि माण्हू को, दरख़्त में थोड़ी ना हूंदा आहिनि पैसा, सभु कमाईंदा आहिनि महिनत खां। घटि में घटि 1.5 लख मथे त असांखे किराए छॾियो आहे। हाणे पैसा लॻनि था 1,60,000 1.5 लख 60 ऐं 1.5 साल थी वियो आहे मां रखियो आहे पाण वटि, साल जो वरितो आहे मूं। 3.5 लाख 4 लाख रुपए मांग रहे, पर देने के वो लेने का टाइम आता है बोलते हैं इतने इतने वजन है, 3.5 मन 4-4 मन के जानवर, 1,03,000 3 लाख मांग रहा है, कोई 3.5 लाख मांग रहा है। जी तव्हां हिते आयल माण्हू जो ॻाल्हि ॿुधो, उन्हनि चयो त जेका अॼु जी का पीढ़ी आहे अॻे साल खां वधीक महांगी आहे ऐं एतिरी महांगाई जो असां ख़रीद करे नथा सघूं। ऐं उन्हनि जो चवणु आहे त हिन साल जेको जानवर आहे तमामु घणो महांगो आहे। कैमरामैन फैदन सां गॾु तालिब हुसैन, SS न्यूज़, नवाब शाह।